छुआछूत करेला करेला ना छोट जाति है नीच जाति है लेकिन हाँ और ई ओ लोग पे ज्यादा लागू करेला हाँ हाँ जे कहेला छोट बर हाँ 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 करेला नो और ई ऐसा वजन है कि कहीं भी गाइएगा ना सामाजिक सामाजिक चेतना जी और ई भजन तो जब बबुआ जन्म ले बनू तो वह 6 महीना के नार करते है तो तू धरती पर खड़ा हो बड़ी सुंदर गाना लगा बहुत बहनी बड़ी पुरस्कार मिलल लो हां एकरा के खाली एगो 200 में गा देता नहीं ओकरा बाद जो गावे भाई जन इसको पूरा कीजिए ना ना आप गाइएगा बेहतर गाते हैं आप कि चमरा से छूट माने हाय हाय अरे भर दे है चांद कि ठीक से पानी देख लो भैया है चमरे मेरा ठीक से पानी देख लो भैया चमरे मेरा चमरा से छूट चमरा के अंदर कौन राम बा चमरा के अंदर कौन राम बा ई समझा के गावल बड़ी जरूरी होला बहुत बढ़िया होला नो तो चमरा के अंदर जो सांस चलता एकरी के तई सब लोग भगवान मानता भैया हां यही राम के कहे के बगा लीजिए यहाँ पे चमरा से छोट माने रस छोट मने भर दे कान देखाए भैया लोग कहेला कि चमार एगो चमार ही ऐसा शब्द बा जात बा कि हर विधि में लोग खोजेला और कहाँ खोजेला कैसे खोजेला कहे के बका लिहल जनम कटल चमनिया शादी बेरा डाला डोली लई हो डोली चमारे के लोग नीचे ना देखे डोम के भी लोग नीचे देखेला जवन की मरला के बाद जब तक डोम ना छुई तब तक की शरीर तड़े वाला नहीं तनी अच्छा लगे तो सही बा तड़े वाला नहीं के तो कहे के बका लिहल जनम शादी बेरा डाला डोली रस छोट माने जेकर रस छोट माने ओकरे हवा ठीक से
तानी देखाए भैया कमरे में राम बा ठीक से तानी देखो भैया कमरे में राम बा समझिया मुझे दिल की बीमारी मुझे दिल की बीमारी है मुझे दिल की बीमारी है भैया कमरे में राम बा ठीक से तानी देखो भैया कमरे में राम बा भैया जी हाँ हाँ और यही में चलते चलते लेवे के बका हाँ हाँ तो खाना आगे बुढ़े आज के दौर में हाँ हाँ लोग गोली से कम गोली से ज्यादा मारा था वाह मारा था नो सही बात सही बात और ये बात सही है ये घड़ी गोली बंदूक पीछे रहता लेकिन गोली सबसे पहले रहता यही में लेवे बहुला जॉनी गौड़ भजन बतौले नीनो दुनिया में याद में के बोलिए बिकाता दुनिया में आदमी के बलिए बिकाता दुनिया में याद में के बोलिए बिकाता दुनिया में आदमी के बलिए बिकाता बोलिए के कारण आज खास से का हो जाता बगले बा होता मर्डर हो जाता मर्डर हो जाता कोई प्यार में फांसी लगा लेता केहू सल्फास खा लेता है बोलिए के चलते नु आके बजावत रहो हई हाँ हाँ ई पैसा पड़ल बा ना देखो चाचा हवन उनका के इसे मत कहना त अभी किसिया के भाग दिया भाग अब ना पता दिया ना प्यार कइले बारन कि ना के बड़ी हमरा पता भगवान ना ना मशीन के तार छोड़ा देन के बोल के ना करूंगा हां मशीन के तार छोड़िया मत ले चल दिया ठीक बा त कहे के बा का हाँ हाँ बोलिए ये बिकाता बलिए बिकाता दुनिया में आदमी के बलिए बिकाता गोलिए से गोली चले हम घर चिभाला गोलिए से गोली चले हम घर चिभाला दुनिया में याद में के दुनिया में याद में के बोलिए बिकाता गोलिए से गोली चले हम घर चिभाला गोलिए से गोली चले हम घर चिभाला एक समय की बात है हाँ हाँ बोलिए के कारण भरत हाँ हाँ तेजले अपना माई के हाँ हाँ बोलिए के कारण हिंसा छोड़ले अपना भाई के सही बात है नो एकदम राइट बात बा ताली बजाइए आप सब घर के बेटी खातिर ताली बजाइए हमरा खातिर ना और ऐसे भी यहाँ के आशीर्वाद भरपूर बा हमरा ऊपर और आशीर्वाद के ही कि जोन फल लौका था आशीर्वाद ही है त कहे के बात बोलिए के कारण भरत तेजले अपना माई के बोलिए के कारण हिंसा छोड़ले अपना भाई के कारण भरत छोड़ले अपना माई के बोलिए के कारण भीमसा छोड़ले अपना भाई के
बोलिए के कारण कहूँ बोलिए के कारण कहूँ मारे पाया जाया बोलिए पगोली बोलिए पगोली चले हम पर छिभाला बोलिए पगोली चले हम पर छिभाला दुनिया में आदमी के बोलिए बिकाला दुनिया में आदमी के बोलिए बिकाला बोलिए पगोली चले हम पर छिभाला बोलिए पगोली चले हम पर छिभाला बोलिए पगोली चले हम पर छिभाला। बड़े अच्छा लगा, ताली बजा दी। एक आप गा लीजिए उसके बाद हम गाएंगे एक और गा लीजिए ज्यादा समय ना ले, 2 शब्द में गईबे करो, ओकरा बाद बहुत सारा कलाकार बने। श्रद्धांजलि गीत हो। बड़ी सुंदर गीत बा, शांति बना के सुनी लो। वो आत्मा खातिर, वो अपने बाबूजी खातिर, लड़का के दिल से आवाज आइल बा, अपने बाबूजी के याद करके कैसे कहता रहे कि अखिया से लाना हाँ अरे एको पहाड़ा